मनई के हालत का कहीं, मन मानी ऊ करता, आयापन तो यापन बा आनो के हिस्सा धरता। आपन सुख सुहाए नाही, देख दूसर के जरता, आ धरती छोड़ी एक के दिन पर रोज रोज ऊ मरता। ए डेहरी के ओ डेहरी में चाँति चाँति ऊ धरता, आ भीतर बहारा उब चुब तब वो पेट नाही भरता। बाती से ऊ चिकन खूब, ईमान भीतरे सरता, आ जहाँ बाटे लोहे वाला लोरू में झरता। मन में मैल जमल बा, तन से खूबे सजता, आ मुँहे पाउडर पुरहर बा, बारहे तब वो बजता। इनकर उनसे उनकर इनसे बिन बात के बात पठावता, आ पेट के पानी तबे पचे जब झगड़ा कहीं लगावता। बड़ जेठ के जाबी लागल, रगड़ा रोज बरावता, आ बचवन के विस्तार घटल सब दूरे दूर हटावता। बे मालिक सब ठेलम ठेल, सब एक दूसरे पर टकरावता, आ केकरा के केहू राय अब दे, अब सभे तेज मनावता। धन्यवाद।